नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि अभी सोशल मीडिया पर चल रहा बा कि संजय पांडे जो कि लापता हो गए, पोस्टर भी चल रहा बा। तो आप लोग के फुल्ली सच्चाई इस वीडियो के माध्यम से बतावे जा बानी। तो उससे पहले आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमने के चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दी कि भोजपुरी सिनेमा के नामचीनी अभिनेता संजय पांडे जो कि लापता हो गए, जो कि फोटो अभी सोशल मीडिया पर चल रहा है, जो कि आप लोग फोटो स्क्रीन पर देख सकत बानी। जो कि इमे इनाम भी रखल गए बा 20 लाख रुपया के, और मोबाइल नंबर भी नीचे दिल गए बा। तो आप लोग के बता दें कि असल में लापता न होल बानी जो कि संजय पांडे, जो कि फिल्म के शूटिंग के दौरान ही फोटो शेयर कर गए बा। तो वही पर दस लोग जो कि बहुत ही अच्छा बानी जो कि संजय पांडे जी लापता कैसे हो गए। तो आप लोग के बता दें कि ये संजय पांडे जी की फोटो आयल बा जो कि लापता हो गए बानी, 20 लाख रुपया इनाम रखला। ये फिल्म नया न्यू फिल्म के दौरान ही फोटो शेयर के बा, जो कि फिल्म के नाम बा ससुरा बड़ा सतावेला। ससुरा वाला बड़ा सतावेला ई फिल्म के ई लुक बा और पोस्टर बा, रियल में न बा। तो आप लोग के इस जानकारी के बारे में बतावे के रहे कि ई पोस्टर आयल बा जो कि संजय पांडे जी लापता हो गए बानी। ई फिल्म के पोस्टर बा, 20 लाख रुपया इनाम फिल्म में रखल गया बा, रियल में ना। तो आप लोग के इस जानकारी के बारे में क्या राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।